जय श्री श्याम दोस्तों, आज आपका स्वागत है हमारे वीडियो में। मैं पीऊँ और आज मैं कोनी गई क्योंकि काल बहुत तेज मिला दूध। गाइस, घर के सारे अलग अलग काम करे हैं। मैं तो चाहूँ लगते, देखो ये इतनी बुरसट पैर रही हो रही है, तैयार कर करके तो धरा कोनी, देखो इनका मुंह, तैयार करके तो धरा कोनी, ये मन्ने ही धरनी पड़ेगी। बरती हमारे घर में है, मेरी मम्मी और आलू बरती है दोनों जने। अपना तो इतना बहुत है, इनकी बार रह लिया। ये लत्ते टांगूंगी मैं उरे और फिर दो तीन काम करूंगी, बाहर भी काम लाग रहे हैं वो करण और दिखावां आपने। इसमें हम घर तै चाल पड़े हैं आम के पत्ते और फूल लेण, क्योंकि मम्मी मंदिर में लगाऊंगी और वो लगाने पड़ेंगे। या चला स्कूटी में बैठी हूँ, ये देखो कितने मिलेंगे पत्ते और फूल तो आएंगे दिखावां। बस जान लागी, मेरे खुले कोनी कहीं भी। देखो, चलो पहुंच के मिलां। हाँ, देखो इस मंदिर में का ल्यावांगे आपां पत्ते, और मामे एक बार गिरते गिरते बच लिए गाइस। देखो इस मंदिर में का ल्यावांगे, दादू राम का मंदिर है। देखो गाइस, इस मंदिर में का बहुत बड़ा एक ग्राउंड भी है इस मंदिर में। कुत्ता कोकर देखा, देखो यो है मंदिर कितना है। देखो गाइस, इस पेड़ पर चिक्कू लाग रहे, देखो यो लाग रहे, दिख गए। देखो चिक्कू, ओ, और यो देखो ये मन रे उरे, यो मंदिर है और आगे ग्राउंड है। देखो यो, और या बाबा की समाधि बन रही है उरे, बल्कि बाबा की समाधि दे रखी ने। हाँ, उरे या बाबा की समाधि है। और देखो कितनी लाकड़ी पड़ी है इसमें, देखो। ले जाओ लाकड़ी उरे तो गैस तो महंगे हो गए, गैस तो महंगे हो गए। देखो कितने सुथरे पेड़, बहुत बड़ा ग्राउंड है गाइस उरे। देखो नूना ने खेत है, हाँ। उरे कबड्डी होया करे इस ग्राउंड में हर बार, मतलब कि जिस तरह मेले माले लागे ना, जब उरे कबड्डी होया करे। देखो यो रे खेत, उरली कानी खेत है। गाइस देखो यो मंदिर बनाने लाग रहा है और यार ये बाबा की समाधि बीच में दे रखी है। और यो है बाबा का मंदिर, देखो यो है बाबा, धोक मार लो। देखो एक गेट उस साइड है और उरन तक आए थे। हाँ, और एक गाइस देखो मैं इस ग्राउंड में आई थी, हमारी स्कूल वाले लेकर आए थे और उरे रेस करवाई थी जब मेरी सेकंड पोजीशन आई थी। देखो इस ग्राउंड में बड़ा ग्राउंड है और उरे कुश्ती भी होया करे हर साल। देखो यो ग्राउंड है और वहाँ जा रही, देखो उड़े वाखड़, देखो आम के पत्ते नहीं पा लिए। देखो जाऊँ उस दौर में बताऊंगी, वहाँ आने लाग रही है, हार ली वहाँ उन्हें ना पाओ पागे गल रहेगा ये सारे नू बताओ है। देख पहले बहुत सुथरा होया करता ग्राउंड, ये तो नुए हो रहा है यो। गाइस हालती हवा है। क्यों बे, मुंह कोन धो के आ रही, मुंह कोन दिखाना चाहती है। के दे दे गाइस, कोन मिले पत्ते, कोन मिले, जल रहे गाइस सारे। चलो चला दूसरा मंदिर में और दिखावांगे। आपने वो मंदिर देख लिया तो बता दियो कमेंट बॉक्स में किसा लग गया। और बहुत बढ़िया मंदिर है नू, दो गेट है इसमें, एक ही और एक नून है। मन्ने आम के पत्ते पिछाणे कोनी, पहली बात तो ये कोनी, यो ही दिख्या और कोई नहीं दिख्या उरे। बाबा राम राम, पत्ते तो मिले को। बाबा सुनिए मेरी भी और इनकी भी, जो मन्ने सब्सक्राइब करा इनकी सुन लिए। चलो चलो गाइस, देखो कितनी सुथरी, देख है ना, मन्ने तो सुथरी लाग, जो टॉफी को नहीं आया करेगी इसी वाह है। गाइस आपां मंदिर पर गली कट ली और आपां ना तो पत्ते मिले ना फूल मिले और घर में जाकर देखो सुनाऊंगे करके। बारिश भी आ गई गाइस, काल भी आई थी और आज भी आ गई। जो अपना स्कूल है या कैंटीन थी आगे ना, यो एक गेट यो है, इसमें आया करूँ मैं पढ़न। बहुत बड़ा स्कूल है गाइस, बहुत बढ़िया है। देखो आगे तो मैं नहीं, देखो मेन गेट यो है, ये हमारी मैडम थी, देखा थी। देखो गाइस ये पूरा ने एक मंदिर है, उरे तो फूल लेवांगे। गाइस देखो यो स्कूल है, कौन सा स्कूल है यो? देखो गाइस ये पे कितने सुथरा गार्डन बना रखे इनने। देखो उरे तो लेवांगे आम के पत्ते और फूल। देखो स्कूल है, स्कूल का यो गार्डन है। देखो बहुत सुथरा स्कूल है यो। यो रे गाइस, इस पर तोड़ांगे पत्ते। देखो। फाइनली गाइस, हमें आम के पत्ते मिल गए। देखो। घर के उगाड़ तो कोई बगा। काम चल जाएगा बहुत है। बहुत घणे हैं ये। पीछे ना गिरन दिए, चला। ये चलना गाइस घर पे। ले पकड़। घर पे जाकर मिला, बाय। इसमें हम जा रहे थे पत्ते लेने और मेरी मम्मी ने इतना मंदिर जचा दिया और इसमें फूल फाली में तो कमी है, जो जा बोवांगे। देखो कितना सुथरा मंदिर जचा दिया। और ये बैठे हमारे कान्हा, देखो सुथरे ने, और पूरा होया बाद दिखाऊंगी। और देखो उड़ा मैं पत्ते तोड़न गई थी, उड़ा देखो के लग गया हाथ पे, देखो चिप चिप करे सारा हाथ। तेरा के लग गया, धोऊंगी गाइस। देखो सुथरा कर दिया। मेरी माँ ने थोड़े आम के पत्ते मंगाए थे, चलो माँ को दिया आम के पत्ते, काम चल जाएगा दोनों घरा का। माँ गाइस, ये आम के पत्ते की बना माला, गेट के बाहर टांगनी है जाती। देखो ये भी तो एक ही बंधा गाइस मेरे को तो, और बांधांगे। गाइस देखो डीजे, कलश यात्रा में जाओगा यो डीजे। देखो, कलश यात्रा आ गई दादी गोरी की। देखो, घणी भीड़ कोनी। देखो। देखो गाइस। ये रही गाइस अपनी मित्र। गाइस देखो, दोनों सुथरी लागे, सुथरी लागे। मैनू ए कहूँ, देख तो ले। देखो गाइस, और इसने देखो, देखो गाइस, घणी वीडियो कौन सी। ये कलश यात्रा में थी, इनने मेरे तो बताई कोनी, पर मैं तो ये लगना आई थी कोनी, मैं नीचे जल्दी कर ले। हाँ, तो जल्दी आ तो गई था। देखो जल्दी आ जा। ये फोन लेण आई है, मेरी माँ का फोन रह गया था। या मिली। गाइस, आपां ने कलश यात्रा देख ली और इब इसने चलना है कॉलेज में छोड़न, इन्हें छोड़ के आके फिर दिखावां। गाइस, इस जूस वाली दुकान पे देखिए, दोनों बैठे हैं। ये काम धंधा कोनी गाइस इनने, देखो आराम तै बैठे फोन ठा रहे हैं, फोन काम कोनी आवे। आओ, बेबे ने छोड़ के आ लिए घर ने। देखो अपना काम हो गया है, कुर्सी भी धो दिया, सारी सफाई कंप्लीट हो गई गाइस अपनी। बेबे ने छोड़ के आ गए थे और ये आपां मार ला पोछा, पोछा मार के सीधी नहाऊंगी और कुछ भी कोनी करूँ और जोत करांगे आपां माता की, वो दिखावांगे आपने। गाइस, मैंने पोछा मार के मैं नहा ली और मेरी मम्मी बनावे है रोटी। रोटी बना के, मतलब कि रोटी बनाए बाद फिर हम पूजा करांगे। मम्मी नहाओगी और फिर दिखाऊंगी अपना पूजा। मेरी मम्मी करे है जोत और ये या नमूने में बरती है। देखिए, आ जाए, चलती हो तो जोत करा। चुन्नी ले ला गाइस, चुन्नी सिर ढक के जोत करया, दिखावांगे आपने। एक बार मैं चुन्नी ओढ़ लूँ। गाइस, मैंने ओढ़ ली चुन्नी और या खिंडाल ला री लत्ते, इसने और किमें तो काम है कोनी। और ठीक है गाइस, ये पूजा करांगे जब अपना लेके वे माचे ना इतनी। देखो गाइस, यो मंदिर है, मेरी मम्मी ने जचाया, तरह लागे ने बता दियो सबने मेरी तरफ तै जय माता दी। नवरात्र आलू की तरफ तै भी आपने जय माता दी। और देख लो, मेरी मम्मी की तरफ तै, मेरे बेबे की तरफ तै, मेरे भाई की तरफ तै और सबकी जो चाहो सबकी तरफ तै जय माता दी। कमेंट बॉक्स में आप भी लिख दियो जय माता दी। मेरी मम्मी ने जोत चासती है और ये आरती कर लिया, बैठ के टिक्के कढ़वावांगे। तेरे भक्त जनों। टिक्का कढ़वावांगे। गाइस, अपनी होगी आरती खत्म और ये पापा हो लिए खड़े ही, मेरी मम्मी बना रोटी, रोटी खावांगे फिर मिलांगे। गाइस, मम्मी ने बना दी थी रोटी और ये खावां आपां रोटी। खानी हो तो आ जाओ घर। गाइस, आपां रोटी खा ली, रोटी खा के पीवां आपां दूध, दूध पी लें। गाइस, आपां ने पी लिया था दूध और ये तार ले लत्ते। मौसम देखो किसा हो रहा है, कति काला हो रहा है, बिल्कुल काला, कति बारिश आन हो रही है। 2 दिन हो गया खाचा कर रखा राम ने, कति ग्राउंड में भी ना गई मैं तो 2 दिन हो गए। लत्ते और तार लेनी ये और भीज गए तो घर के गाल देंगे खामखाई, कहेंगे यो भी कोनी होया। चल लत्ते तार लिया, फिर बर्तन बर्तन साफ करने, क्योंकि सुबह तो मम्मी ने सारा काम मम्मी ने ही करया था और मन्ने तो बर्तन बर्तन वो मतलब कि मन्ने तो पोछा पोछा मारा था और काम मम्मी ने करया था। इनके लत्ते की तह भी करनी है, काम बहुत है गाइस। और ये तो आप थोड़ा बहुत प्यार दिखाओ, ये तो मैं रोज व्लॉग ले आऊँ और बहुत मेहनत करने लग रही हूँ। मैं किस खातर, थारे खातर करूँ मेहनत, आप थोड़ा हमें प्यार दिखाओ और सब्सक्राइब कर लिया करो चैनल ने। वीडियो तो देखो है तो सब्सक्राइब भी करे लिया करो गाइस। और बाकी अपना काम हो गया है, मैं बर्तन मांज लूँ, ये मतलब थोड़े से बर्तन हैं, ये बर्तन मांज कर और फिर चलांगे दुकान पर। आज की मेरी वीडियो शूट भी कोनी हुई है, वीडियो शूट होनी थी और वीडियो शूट करांगे, आपने दिखावांगे, व्लॉग में बने रहियो। गाइस देख लो, भगवान ने काल भी नुए करया था और आज भी नुए कर दिया। आज तो मेरी वीडियो और रह गई। काल तो मन्ने ग्राउंड में जाना, कितनी तेज बारिश आ रही, देखियो, इब्बे जाना था और इब्बे बारिश आ गई। ये देखो, मम्मी ने शाम की जोत कर दी, कितना प्यारा दरबार सज रहा है। देखो कितनी अच्छी जोत लग गई। दोस्तों, व्लॉग पूरे खत्म करा और आपने किसाक लगा कमेंट बॉक्स में पक्का बता दियो और चैनल सब्सक्राइब कर लियो।